हेलो। हेलो, देखो फौजी साहब ने बहुत अच्छी बात बताई और बना री चमत्कारी लीला बताई और सभी भक्ता सुणिए तो एड़ा चमत्कार होवे नी जणे सिद्धि पुरुष ने मानणो पड़े, धक्के हूँ मना ले, नहीं माने नी जिके नी मना ले। जिद्दी होता नी जिका ने एड़ा सिद्धि पुरुष प्रगटे और रस्ते गाते। तो परचा तो बना रा अपरंपार है, जिका ने गावणिया गा सके कोनी, लिखणिया लिख सके कोनी, इतनी महिमा ओड़ी है। अब धीरे धीरे बना री ऐसी बात है कि जो भक्त कला माथे है, जो भक्त नेम माथे है, जिको आपरी किरी माथे है, बीरी तो सेवा दिन दूणी और रात चौगणी है, बिने कोई नहीं टाल सके। तो बस नेम और किरी माथे बेवणो है और भाव हूँ बड़े चाव हूँ धणी री लीला सुणनी है, लीला रा गुणगान करना है, दो टेम अगरबत्ती और धूप ध्यान करनो है। और जिको आत्मा माने, आत्मा सो, आत्मा री लीला कुण जाणे? आत्मा री लीला परमात्मा बो सुणे और बीरे पुन प्रताप हुई सिद्धि पुरुषां रो नाम उजागर होवे। भक्तों, तो दादे री थोड़ी सी जन्म कथा री लीला है, सुण लो। फिर बाद रे माने थाने कई दादे रा हाजरी लागण आला, नृत्य करण आला, ऐ भजन हूँ थाने सुणाऊं, बिल जरूर भक्तां री हाजरी लगाऊं। हुया मती ना, अर उठ उठ र कोई कठी ना जाया ना, आज आली रात भक्तों, काई ठा कद हाथ आवे, की ठा कोनी। नींद तो हारे ले ला, नींद ने तो कोई मना कोनी, नींद तो हूली माथे ही आ जाए। और आज कलडाण ना करिया ना, ना कोई कठी खूणे में लुक कर बैठ्या। थारे लारे कोई बाहर को आवड़ी ने बिल जरूर दादे रे दरबार में बैठ्या। और धणी री लीला सुणिया, बिल जरूर धणी मनोकामना पूरी करी। बोलो सिद्ध श्री नखत बना की, बोलो धूणे रे श्याम की जय हो। थोड़ी सी ट्रेबल देर आवाज दो देखानी। स्टेज में दे दो, परने नहीं है तो कोई जरूरी कोनी। इन्हें तो दिया ही मती ना, इन्हें तो आवाज हफाई कम राखनी। हाँ। नाथ निरंजन आविया रे अलख जोगीसर आप। सोलंकिया ने बचन दीजो बाबे अटल जोत प्रकाश। 16 रे जात सोलंकिया रे निज पकड़ो ला नेम। मद मिठी मत लेवजो भाई आछो निभावो ने। आछो निभावो नेम, राखो लाया कड़ी। कुट बचन मत केवजो भाई थारो दिन दिन बढ़सी मान। दिन दिन बढ़सी मान धिन जात सोलंकिया। सोलंकिया ने बचन दियो बठे बाबे निरंजन नाथ। तो एक समय माने म्यादल सिंह जी सोलंकी और मारे गोमन सिंह जी एक ही औलाद ही भक्तों। तो बी टेम रे मायने और आज भी द्वारकापुरी कोई भगत जावे नी, जण पैदल यात्रा करनी पड़े, जण जा अपनी द्वारकानाथ री यात्रा है जिकी सफल होवे। म्यादल सिंह जी मन में विचार करियो, अरे भगवान मिलिया है के द्वारकापुरी रे मायने पीपे जी ने भगवान दर्शन दीना और पीपे जी रा कारज आज का भगवान द्वारका रे नाथ कारज सारिया। अजमाल जी महाराज द्वारका गया हा 12 बार और 13वें दफे जण गया नी, जिके टेम रे मायने भगवान खुद दर्शन दीना और वचन दीना और बांरे घरे संतान होई। निपूतरा होवे जिका रा लोग दर्शन को माने नी भक्तों। इण वास्ते म्यादल सिंह जी द्वारका गया और बठे भगवान द्वारका रो नाथ और शंकर भगवान रा पाटवी चेला बाबो निरंजन बठे तपस्या करता। और म्यादल सिंह जी मन में विचार करियो, आज तो भगवान रे तीर्थ रे मायने आवड़ा, गुरु धारणा तो बणावां। तो गुरु एड़ो होणो चाहिए, आप तिरे दूसरा ने तारे। बे तो है गुरु, नहीं जण आजकल कलयुग रे मायने रेडीमेड गुरु घणा है भलो। हाँ, क्यां के कान्या मान्या कुर, तू चेलो और हूँ गुर। 1.25 रिपियो दिए, चादर लियाई। फुर, बेड़ा रा गुरु ही डूबे और बेड़ा रा चेला ही डूबे। गुरु वो होना चाहिए जो आप तिरे और दूसरों को तारता, उसको गुरु कहते हैं भक्तों। गुरु कोई कम चीज नहीं है, लेकिन गुरु होना चाहिए, जगह का होना चाहिए। तो म्यादल सिंह जी मन में विचार करियो है, निरंजन बाबो तपस्या करे है, पलक लगाया बैठे है, बाबे री सेवा रे मांयने लाग गया। अब कई दिनों बाबे पलक उघाड़ी, पूछ्यो, भाई भगत काई इंछा है? कि इंछा तो काई बाबा, कदई मारवाड़ मगरे री धरती रे मांयने आणे रो काम पड़े है? के बिल जरूर भैया, कोलायत जी रा दर्शन करने वास्ते आया करां कपिल मुनि रा, और काती री पूर्णिमा रे दिन। तो वास्तव में देख लो, जठे कोलायत जी रे मांयने साधु संतां री जमात भेळी हुवे है। पहले रे जमाने में पैदल यात्रा आया करती, आ फॉर्च्यूनर पिकअप कोनी भाई जी गाड़ी, आ हमें बापरी है। आ बोलेरो और कैंपर, जाइलो और स्कॉर्पियो और ए गाड़ियां पहली कोनी, पहली दो बळदां वाली गाड़ी होती, जिके रा टायर आनी, जिका लकड़ी री पुठिया रा होया करता। ए नूड़ा हादन तो हमें बापरिया है। तो बी टेम रे मायने बाबे वचन दीना के म्यादल, जिक दिन आवांला तो बिल जरूर थारे ढाणी रे मायने आ जावांला भाई, ये म्हारो वचन है के। जिके हूँ वचन सिद्धि बणियोड़ा है बाबे निरंजन री कृपा हूँ। और सोलंखिया रे मायने पीढ़ी पीढ़ी रे मायने कई साधु संत, कई देवी देवता होड़ा है भक्तों, जिका री महिमा बहुत लंबी चौड़ी है और पूरो इतिहास सोलंखिया रो बहुत ही गहराई री चीज है, कोई कम माया नहीं है। तो बी जगह बाबो मगरे री धरती रे मायने आवे है, काती रो पूनम रो मेळो आवे और काई बाबो आवे और काई देखो आज ही सोलंखिया री ढाणी हरचंद द्वारा लागे है, जिके रे मायने कठी भी सिद्धि पुरुष रो मंदिर स्थान बणियोड़ो है और जगह जगह पर बना री मेहर होड़ी है और बाबे निरंजन री माया है। केवे अरे दिखणी धरा सूं आयो रे जोगीसर, आयो रे जोगीसर वो। अरे बाबो उतर धरा ने रे जाय रे। अरे दिखणी धरा सूं आयो जोगीसर, अरे उतर धरा ने जाय वो। अरे चौमासे रो आयो रे जोगीसर, अरे भरिए भादवे रे माय मो। अरे मगरियो रळियावणो रे। अरे जूना जोगी झर झर कंता, झर झर कंता। अरे बाबे रे पैरण भगवा भेकवो। अरे सुन में जोगी रमता आया। अरे मादल करियो आदेश वो। अरे मगरियो रळियावणो रे, बाबा जठर सिधारी नाम। अरे खेजड़ रूख सवावणा। जय हो, जय हो। अरे मारग बिच में ढाणी रे यारी, अरे ढाणी रे यारी। अरे जोगीसर लियो विश्राम वो। अरे ठाडी बेला दिन रो चिलको। ओ तेरे बाबा। रळियो रळियावणो रे। राम, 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 राम। बोलो गुरु निरंजन निराकार की, भभूता सिद्ध महाराज की। दिखण धरा सूं आयो जोगीसर उत्तर धरा ने जाय, चौमासे रो आयो जोगीसर भर भादरिये रो मास, भादवे रो महीनो। और बाबो निरंजन कमंडल झोली लेपणा और भक्तां द्वारकापुरी नगरी हूँ रवानो हुए है। कई दिनां हूँ बाबो सोलंखिया री ढाणी पहुंचे, चिलको मिलको दिन होतो। और कई बुजुर्ग आदमी बैठा जिका गवाड़ में हथायां करता। बाबे निरंजन पूछ्यो, भाई, ओ किसो गांव है? के ओ बाबा सोलंखिया री ढाणी बजिया करे। सोलंखिया री ढाणी नाम लियो और बाबे कह्यो, भाई, अठे एक म्हारे म्यादल नाम रो चेलो है, जिकी टेम रे मांय द्वारका री यात्रा करने आया है। और गुरु धारणा करी, वचन दे दिया के म्यादल जिके दिन मारवाड़ री धरती रे मांयने आऊंला तो बिल जरूर थारे ढाणी रे मांयने आर जाऊंला। म्यादल री ढाणी किसी भाई? के ओ मार्ग पातरो जाई बाबा, बाकी फुर्ती राखणी पड़ी, भादवे रो महीनो है, बिरखा बरसे है, झड़ी लागोड़ी है। अब बाबो निरंजन बठूं भक्तां रवाना हुए, चिलको मिलको दिन होतो और दिन बजी री बेळा रे मांयने आपां री मारवाड़ री धरती रे मांयने दुआरी री बेळा होया करे। भभूता सिद्ध रा माताराम खांधे नेजणो, हाथ में गूणियो लेपणा और बाड़े रे मांयने गायां री दुआरी करने वास्ते जावे। अब ज्यों ही टोगड़िया छोड़िया गायां खानी अर अठीने बाबो ढाणी रे मांयने प्रवेश होया, अलख जगाई, हेलो करियो, कोई माई बाई हुए तो बारे आवे, आवड़े साधु री सार लेवे भाई। अब ज्यों ही बाबे री आवाज सुणी और ज्यों ही गायां चमक चमक दौड़नी शुरू होगी। भभूता सिद्ध रा माताराम पाछो फोर देखे, मन में विचार करियो, रे गायां कदी पग उठावती कोनी है, चमक चमक दौड़े कियां। तो भक्तों पाछल फोरे है और बाबे रो डागंबरियो भेख देखे, जूना जोगी जर्जर कंथा अर पैरण भगवा भेख। सुन में बाबो रमता आया जठे मादल करियो आदेश। दिन बजी री ढाणी रे मांयने बड़िया और अलख जगाई, हेलो करियो। गायां चमकी बी टेम रे मांयने भभूता सिद्ध रा माताराम कांई कुठ वचन बाबे ने केवे है और कांई देखो बाबो सुणे और कांई बैठी राम सभा सुणे और कांई बातां बण जावे भक्तों देखो। अरे देख गायां ने भैया, अरे गायां रे चमकी बीरा, अरे गायां रे चमकी ओ। अरे बीरा चमकी बछड़ियां री माय रे। अरे देख बाबे ने रे गायां चमकी, अरे चमकी बछड़ियां री माय रे। अरे पड़ जो रे बाबा कंवर बीजळी, अरे पीवे थने बासकी नाग मो। अरे छोटी छोटी बाछड़ियां री गऊआं चमकी, अरे औरत बोली रे समान मो। अरे मगरियो रळियावणो रे। जय हो। अरे कमंडल झोली रे बाबे, लीना बगल में रे, लीना रे बगल में। अरे जोगी रे जट पड़ी रोड़ो जाके वो। अरे रात अंधारी रे बाबा मारग ना सूझे। अरे झिरमिर बरसे मेघ मो। अरे मगरियो रळियावणो रे जठे। अरे बणियो सिद्धां बोलो भभूता सिद्ध महाराज की, गुरु निरंजन नाथ बाबे की। अब जिकी टेम रे मायने बाबो ढाणी में प्रवेश होया और गायां चमकी जणे पाछल पोर कह्यो, बाबा घड़ी आई तो रुक जावता, थारे कोई भटिंडा आली गाड़ी थोड़ी चूके ही। और बाबा थोड़ी देर ठहर जावता नी जण गायां री दुआरी कर लेती, टोकड़ियां नी दूध चुंगा देती। अर नहीं जण एड़ा मरम जोगा फिर थोड़ा बाबा आवे जिको ने पेणो ना क्यों को पिए के। अब भक्तों आधो दिन मांय होतो और आधो दिन बारे होतो और मुंडे हूँ वचन निकल गया। बाबे कह्यो, भाई पेणो तो म्हाने क्यों पी, पेणो तो थारी जावड़ी औलाद ने पी। कह्यो, बाबा म्हारे तो औलाद है कोनी। कह्यो, भाई बिल जरूर बाबे ने कुट वचन कह्या तो वचन ही पूरा होवेला और औलाद ही होवेला, कईं फर्क नहीं रहेला। बाकी बातों हगळा ही होवेला। अब भक्तों बड़े बाबे निरंजन का तो विचार करियो, भाई ढाणी में ठहरां, चेले री ढाणी है जण आपां रो आव आदर ही घणो ही होय। जठे भक्तों आव नहीं, जठे आदर नहीं, नहीं नैणों में नेव, उण घर नहीं जाविए भाई कंचन बरसे मेव। आव घणा र आदर घणा र घणो नैणों में नेव, उण घर भले ही जाविए भाई पत्थर बरसे मेव। भाठा पड़े नी तो प्रेम होवे नी जण जाईजे, भाव बिना को जाईजे नी। और जठे मान होवे, जठे आव आदर होवे, बठे जाणे में फायदो होया करे। दगा किसी का सगा नहीं, और चाहे अजमा के देख लो, और बिना बुलाए आदर नहीं, चाहे जाके देख लो। बाबे मन में विचार करियो, ले भाई, हम ई ढाणी में ठहरने में की फायदो कोनी। क्यां कि औरत रे मुंडे में वचन निकलोड़ा है, ए वचन पूरा होई और आपां री अठे सेवा होए कोनी, इना हूँ तो आपां कमंडल झोली उठावो और बेवता पाणी रमता जोगी फूटरा लागे भाई। तो बाबो निरंजन ढाणी हूँ रीसण होवे भक्तों, मेह अंधारी रात, झड़ी लागोड़ी, अठे नो गोमन सिंह जी और म्यादल सिंह जी दोनों बाप बेटो खेत हूँ ढाणी जावता और अठीने बाबो रीसण हो पर ढाणी हूँ जावता तो कैसा मार्ग में मिलाप हुए। ए पहली ट्यूबलाइटां और चांदणा कोनिया, बीजली रो झपको पड़तो तो आदमी दीसतो। नहीं जणे पहली हादन कोनिया भक्तों, क्योंकि पहली री रीति रिवाज में और आज री रीति रिवाज में फर्क खासो पड़ गयो है। और ई मर्यादा ने सिद्धि पुरुषों रे रूप रे मायने जितो भी हुए, जिता भी आपां रे हिंदू संप्रदाय रे मायने, ई इतिहास रे मायने, मारवाड़ री धरती में जिता भी दानवीर होड़ा, जिता भी दातार होड़ा, जिता भी ऋषि मुनि होड़ा है और जिता भी सिद्धि पुरुष देवता होड़ा है, तो बांरी कला भक्तों रे अनुसार पूजीजे। तो बाबा निरंजन रीसाणा ओपणा जावे और म्यादा सिंह जी सामी मिले, कह्यो, बाबा, इतो मोड़ो काई होतो जिको थे आपां री रात रात ढाणी में ठहर जाओ तो बाबा थारी सेवा करता। बाबे निरंजन कह्यो, भाई आपां री केड़ी ढाणी? कह्यो, बाबा म्यादल आ 2 किलोमीटर लारे ढाणी होती बाबा आपां री। कह्यो, भाई बठे तो एक औरत ऊभी है, आवे जाई मुंडे में गाळां काढे है और हमें म्यादल बी ढाणी में रही नी जिके ने पेणा नी नाग ही पी के। ए वचन बह गया। और शक्ति रे मुंडे में वचन बेवड़ा म्यादल आधो दिन मांय होतो और आधो दिन बारे होतो, बी टेम री आ बेळा होती, जिकी टेम में भगवान नरसिंह रूप अवतार धारण करियो और हिरण्यकुश्यप ने खत्म करियो। जणे हिरण्यकुश रो परण होतो कि दिन मरूं कोई रात मरूं, शस्त्र मरूं कोई पाती मरूं, घाव मरूं कोई घोबो मरूं, और घर में मरूं कोई बारे मरूं। तो भगवान ने तीन त्रिलोकी रे नाथ ने नरसिंह अवतार करणो पड़ियो। जिकी टेम रे मायने पीठ होती जिकी नर री बणाई, मुंडो होनी जिको आगे हूँ शेर रो बणायो। और हिरण्यकुश ने नखां हूँ चीर पण और खत्म करियो। जिकी बेळा रा आज भी कोई वचन बोले नी तो भाई बोली एक अनमोल है, जे कोई जाणे बोल। बोली एक चीज अलग होया करे, भर सकता है घाव तलवार का, बोली का घाव भरे ना भरे। बोली रो कदी शब्द निकलियोड़ो नी जिको भक्तों पाछो नहीं मुड़े। मां रे मुंडे वचन निकल गया, बाबो रीसणा ओपणा और पाछा रवाना हो गया। म्यादल सिंह जी सामी मिलिया और बाबे रा पग पकड़िया और कह्यो, बाबा जो कुछ कह्यो है माफी देणी पड़ी, ढाणी हालणो पड़ी। बाबा कई सालां अडीकतो आज आया और आज ही ढाणी परबारू निकल गया। कह्यो रे म्यादल, नेम पकड़नो पड़ी भाई, दो चीज रो, एक तो मद और मिट्टी हूँ सोलंकी परिवार रे मायने कोई नहीं करेला। कुट वचन कहनी नहीं केवेला, आवेला जिके हूँ प्रेम बोलेला, हाथ हूँ भभूति बांटेला, ती धोरां रे मायने मेळा भरीजना हरू हो जावेला। वंश रो होच करे, बाकी नेम पकड़नो पड़ी थाने। वो जिके दिन हूँ ओ नेम पकड़ियोड़ो है भक्तों, आज भी कोई भी भगत, सोलंकी रे अलावा नहीं, कोई भी भगत अगर मद और मिट्टी और करेला और सेवा करेला तो भाई खोटी ना यार, ना तो कोई सेवा करनी है और ना कोई फोड़ो देखणो यहाँ पर। अगर इतनी दो चीजां रो नेम होवे तो बिल जरूरी धणी री सेवा करिया दिनों दिन आ कला बधेला। तो कांई म्यादल सिंह जी ने बाबे ने मनापणा केयो, बाबा राजी खुशी हालो जण तो मर्जी आपरी है, नहीं बाप बेटो दोहां उखण ले जाओ बाबा। बाबे ही मन में विचार करियो, बेटी रात रो टेम है, दो तो माटी रा ही बुरा हुवे। और केयो बाबा आप केयो ज्यां करां, बाकी हालो। ढाणी, बो ढाणी बाबा निरंजन ने मनार लावे, बीरे बाद रे मायने आ रचना हुवे है। और बाबो बठे 12 साल ताईं तपस्या करे और 12 साल रे बाद रे मायने कैसा प्रसन्न हुवे है। कांई म्यादल सिंह जी बाबे कनूं तन मनूं मांगे, मांगणो ही अलग होया करे, मांगे नी जिको करुणा कर करपण और मांगे कठे भी। आत्मा मांगे नी बीने भगवान दया करे परमात्मा। तो कवि लिखे है और कांई बाबे ने मनापणा और पाछा ढाणी लावे और कांई आज ही मरुधर मगरे री धरती रे मायने बाबो हरचंद द्वारा लगा दे भक्तों। अरे मनाय जोगी ने ढाणी रे लाया लाया, अरे ढाणी पाछो लाया वो। अरे बाबा धूणो रे लगायो बीचे गाढ़ वो। अरे 12-12 बरस तपिया जोगी सर, अरे तपिया छठ बारमास वो। अरे जठे रे खोदायो बाबे नाडियो, वठे गरोड़ी लगाई वो। अरे मगरियो रळियामणो। ए ओ। अरे म्यादल जी रे बाबा, अरे अरज गुजारी बाबा, अरज गुजारी। अरे सुण ले स्वामी फरियाद वो। अरे म्हारे गोमंद रे ना कोई पुत्री, बाबा ना कोई आस औलाद वो। पहले जलम रा पाप कियोड़ा, बाबा करणी रो भेद बताय वो। मगरियो रळियामणो, हे जी, हे राम, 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 राम। बोलो बाबूदास सिद्ध महाराज की, बोलो सिद्ध श्री नगद बना की। जय हो, जय हो, जय मोड़ी पड़गी। और कार्यकर्ता हूँ निवेदन है, थोड़ो दूध रो ध्यान राखजो भाईड़ा। आधी ढळगी है और आधी ढळिया पछे दूध फाटणे डर रहे, और आधी ढळिया पछे आंख फाटणे डर रहे। नींद आली बेळा ही हमें ही है भलो, हिम्मत राखिया, अलसाई जिया मती ना। और जे थोड़ो घणो दोरो होवे नी तो होण दिया मन ने, बाकी करड़ो राखिया आज ही धणी रे दरबार रे मायने। और बिल जरूर भावना राखपणा रा दादे री जीवन री लीला सुणिया। और ई जागा माथे सुणियोड़ो और अठे री हाजरी लगावड़ी भक्तों सब जागा बरकत करेला। बोलो साचे दरबार की, बोलो धूणे रे श्याम की। भाई जी आवाज कम पड़े, थोड़ी सी आवाज बताओ म्हारी। हाँ, कम पड़े, और तो सब ठीक है। म्हारे खानी दया करो बाप जी, जय हो। तो बी टेम रे मायने मनाई जोगीसर ने ढाणी लाया और धूणो लगायो बिचे गवाड़। 12-12 बरस तपियो जोगीसर, तपियो छठ 12 मास, 12 महीना तक लगातार भक्ति करनी शुरू करी। 12 साल री समाधि लगार बाबो बैठिया और जठे चौमासे रे टेम में गायां बैठ्या करती। भक्तों बठे धूणो ऑटोमेटिक चेतन होयो और बाबे 12 साल तक भगवान शंकर रा जाप करिया, भगवान द्वारका रे नाथ रा जाप करिया और 12 साल रे बाद रे मायने बाबे पलक उघाड़ी, पूछ्यो, म्यादल कांई इच्छा है? के बाबा इच्छा कांई, भगवान री सब कृपा है, जमी जायदाद घणो ही है, धन पशु घणा ही। बाकी बाबा एक मोटी कमी है, एक ही बेटा है और बीरे संतान है कोनी बाबा। और निपूतरा वा नी जिका री लोग हुगन ही मोळा माने। के दोपहर में निकलिया करो, दिनूगात ना निकलिया करो, लोगां रा हुगन मोळा होवे। इण वास्ते बाबा वो मेणो पावणो है और वंश रो उजागर करणो। बाबा इच्छा तो आई है, होवे जण पूरी कर दो। और नहीं जण गोलियां की कोनी बाबा, सेवा करी है और बिल जरूर भगवान के मनोकामना पूरी करी। तो कहे म्यादल जी अरज गुजारी, सुण स्वामी फरियाद, पहले जलम रा कोई पाप करियोड़ा बाबा, करणी का भेद मिटाय। कहो बाबा, ई भेद ने थे ही जाण सको हो, बाकी हरेक रो बस रो सौदो कोनी। तो कहो बाबा, बाबा निरंजन 12 साल में बोलिया नहीं और बोलिया नहीं जणे हंसता ही बोलिया, कहो म्यादल म्हे तो साधु संत हां, म्हारे कने धूणे में तो है भभूति और वो कमंडल है बाबे रो जिके रे मायने है जळ। म्यादल बिल जरूर विश्वास करेला। वंश रो उजागर काई, चार कूंट रे मायने नाम चालेला सोलंकी परिवार रो, अजर और अमर। ऐसा ऐसा सिद्धि पुरुष होवेला, लेकिन नेम राखपण और भभूति लेवेला तो बिल जरूर थारे वंश रो उजागर होवेला। तो काई बाबो भभूति देवे है और काई म्यादल सिंह जी ने वचन देवे और काई बातां बण जावे भगतां। देखो, अरे ले रे भभूति, हे दीनी रे जोगीसर, अरे दीनी रे जोगीसर वो, अरे दे दी रे म्यादल जी रे हाथ वो, अरे ले रे भभूति दीनी जोगीसर, अरे दे दी म्यादल जी रे हाथ वो, अरे पहलो पोतो भभूतो रे होसी, अरे नरपत शेर सिंह वीर वो, अरे चौथी बहन सिणगारा जनमसी, अरे मनड़े में राखी बड़ो धीर वो, अरे मगरियो रळियामणो रे। जय हो। क्या बात है। अरे मगरियो रळियामणो, रळियामणो रे। अरे सिदर बना री ढाणी रे, जठे खेजड़ रूख लागे सुवामणा। ए जी, ए राम, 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 राम। बोलो सिद्ध श्री नगद बना की। थोड़ी सी एक रिपोर्ट देर आवाज बदो, आवाज दबे। Hello, hello, hello. Hello, hello. Hello, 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 जय हो, जय हो। हेलो, हेलो, जय हो फौजी साहब, जय हो। हेलो। हेलो। हमें दिनों ताई को हाले। Hello, hello. कणे गिड़के चढ़ियो, ठीक है कोनी। Hello, hello. तो सभी भक्त बड़े भाव सूं जयकार लगावे। बोलो सिद्ध श्री नगद बना की, बोलो भभूता सिद्ध दादे की। चाय आवे, हिम्मत राखो, हिम्मत री कीमत है। और हिम्मत होई नी जिका री कीमत होई, बाकी री और कोई नी। बोलो काली नाडी रे श्याम की। तो जिके टेम रे मायने म्यादल सिंह जी बाबे हूँ अरदास करी और बाबो बड़ा प्रसन्न हो पणार के म्यादल नेम और किरी माथे रेवोला और बाबे री सेवा करी है 12 साल ताई और सेवा करे नी जिके ने मेवा मिल्या करे, पादरी कठी को मिले नी। पहली सेवा करनी पड़े, पहली दुख पावणो पड़े, दुख पावे नी जण सुख होवे, सीधो कठी सुख कोनी है। और ले भभूति दीनी जोगीसर, दे दी म्यादल सिंह रे हाथ, पहलो पोतो भभूतो होसी नरपत शेर सिंह वीर, चौथी बहन सिणगारा जन्मी, तू मन में राखी बड़ो बड़ो विश्वास राखी, बिल जरूर म्यादल तैं भगवान री सेवा करी है, धूणे री सेवा को करी। और करण आलो तो भगवान द्वारका रो नाथ है, बाकी बिल जरूर शंकर री सिद्धि होवेला। और होवेला जिको सिद्धि पुरुष ही होवेला, चार कुंट रे मायने सोलंकी परिवार रो अजर और अमर नाम होवेला। जब तक सूरज और चंद्रमा रेवेला, तब तक ही सिद्धि पुरुष रो नाम अटल रेवेला भक्तों। बाबे भभूति दीनी और कहो म्यादल एक बात ध्यान में राखी कि औरत रे मुंडे हूँ जिका कुट वचन निकलियोड़ा नी, बे वचन पूरा होई म्यादल। बाने कोई रोकण आलो कोनी। रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाई पर वचन ना जाए। ए वचन है जिका कदी खाली नहीं जावेला, बाकी थारे खजाने रे मायने कई कमी को रहेला, जय जयकार ही होवेला। और पहलो पोतो वेला, बाबो समझदार होता, गुणीजन होता, गुणीजन होई नी जिके ने संत तो सुई बिचारे, ऊंधी बिचारे, आंधा अर एक बाड़ी में नीपजे खरबूजा और कांदा। क्यारी एक ही हुवे भक्तों, लेकिन फसल अलग अलग हुवे। तो बीज आगा खेव म्यादल, क्योंकि कुट बचन निकलूड़ा है, मांग्योड़ दे दे, जण तू धरती रे ऊपर पैणे नाख रे, सीधी चाली। अरे ढाणी में रहे जण तो पैणो नाख पी। 12 साल तक बाबो तपस्या करिया, तपस्या ईर वास्ते करिया के पैणो नाग आ जावे तो बीरा दर्शन कर लूं। और पैणो नाग है नी जिको शक्ति रे बचनों बणियोड़ो है। और शक्ति रे सराप रे मायने ए बाबो निरंजनी मारवाड़ी धरती रे मायने आया और बी सिद्धि रे अनुसार भगवान द्वारका रो नाथ बण पण और भभूता सिद्ध जी महाराज रो अवतार होड़ो है। आज भक्तों काली नाडी रो श्याम है, सिद्धि पुरुष मान लिया, भभूता सिद्ध मान लिया, और काली नाडी आलो श्याम मान लिया, बाकी है सिद्धि पुरुष रो अवतार। और बांरी चौथी पीढ़ी रे मायने नखत बना री अवतार होड़ा है और आंरी दादे और पोते री जोड़ी है। नेम और किरी राखांला और सच्चाई रे माथे रेवांला तो बिल जरूर आंरी जय जयकार चार कूंट रे मायने होवेला। भभूति ने म्यादा सिंह जी बड़े भाव लीनी, के वाह बाबा, आपरी मर्जी है, बाकी बाबा बचन देवोला तो जीत अपार मत जाया ना। थारे माथे भाठो कोनी, ठीक है, मैं सेवा करी है। भगवे भेख रो म्हारे गृहस्थी रो धर्म बणे है आदेश करने रो। और दिन घड़ी दिन भाग आया हो बाबा, आपरो कई धन को लाग्यो नी बाकी। हाँ, वी लोरा सो देर मत जाया ना, बचन देवो जण कलडा देर जाया आगे, आदमी देख लिया पहले। बाबे ने ठा होतो हो कि जिद्दीलो तो बाबो ही घणा ही, बाकी अड़ीला ठाकर ही घणा ही होता। बाप बेटो दोनों आडा फिरिया, बाबे ने ढाणी लाया, धूणो लगायो, बाबो प्रसन्न होया, 12 साल हूँ भभूति दीनी। और बी भभूति ने म्यादल सिंह जी तन मनु लीनी। और कयोड़ा बाबा गुना है जिका तो करिया माफ, पर बिल जरूर बचन देवो और भभूति देवो, नी जण बाबा मेहर करिया, चेलो जाण कर लिया, भले ही भगत जाण कर लिया, और चाहे भले ही टाबर जाण कर लिया, बाकी बाबा मेहर कर जाया। तो देखो भक्तों, जठे सिद्धि पुरुष रो अवतार हुवे, जठे भगवान रो अवतार हुवे, जठे साधु संत रो विराजनो हुवे, बठे 33 कोटि रा देवी देवता विराजमान होया करे, इमें कोई फर्क नहीं है। लेकिन आजकल विश्वास कोनी, विश्वास बिना खेती पाके कोनी। और जिका धणी रो विश्वास राख्यो है, ए फौजी साहब के जे मानता कोनी कदे। लेकिन देख लो, आज ए धणी रे दरबार रे मायने आ हाजरी लगा रिया है, आंरी कृपा हुई लाग री है, बाकी हरेक रो बस सौदो कोनी। क्योंकि जीमण में तो हगळा ही आगे रेवे। बूंदिया हूँ कोई नाराज कोनी, देसी घी रो हो और चाहे भले ही खरोड़े घी रो हो। बूंदिया हूँ कोई नाराज कोनी। 2.5 किलो रो भखारियो बरपणो रेड़ो धोरो देखे है, जण नींद ही तकड़ी आवे। लेकिन खाली प्रसाद रो भाग ना राख्या ना, भाग ही सिद्धि पुरुष रो राख्या कि हे दादा, बिल जरूर प्रगटिया हो तो मैं थारे दरबार रे मायने बैठा, अर दुख है चाहे सुख है, हे बना थे जाणो और थारो काम जाणे। ई धाम रे माथे कहर जाया, अर बिल जरूर आज भक्तों रे माथे मेहर हुई है, और इत्ते जागरण रे मायने आनंद ले रिया है। आनंद लेणो दोरो बहुत है। सभा रे मायने 4.5 प्रकार आदमी आया करे, मान प्यासी, तान प्यासी, शब्द प्यासी और राग प्यासी। ए तो आया जिका ठीक है, आधे रे मायने एक आदमी और आया करे, तन मन धन सब तेरा, बाटा ली चप्पल पलटू। मेरा फाटूड़ा जूत छोड़ बुआ जावे, मेलो मेलो कर पणा नुआ पैर बुआ जावे। तो भगत कई आवे, बाकी भगत बण आवो तो सच्चा बण आया। और सच्चा बणाला कठे भी, किसी भी धाम माथे, कठे भी दरबार में, किसी भी देवता रे आगे सच्चाई चालेला, झूठ रो पोरो नहीं चालेला भक्तों। बोलो चारण वाला धाम की, कान घरा अवतार की, सिद्ध सोलंकी महाराज की जय हो। थोड़ी चा पी लूं, बस थाने आगे हुणाऊं। ये तो।